भोजपुरी वाला भैया के प्रणाम बा। भोजपुरी सिनेमा का सलाम बा। जौने तरह से पाकिस्तान से आई लड़की जौन सीमा हैदर बिया ओकरी कहानी के लेके जौने तरह से गोदी मीडिया एगो बवाल मचौले बाटे, खास करके नोएडा में ओकरी घर के आसपास, वो देख के बड़ा ही हास्यास्पद लागता। आज एगो वीडियो ऐसन वायरल भइल जोने में एकदम पिपली लाइव अगर फिल्म देखले हो कब तो में देखले हो कब कि के ना एगो इंसान के, एगो शख्स के चारों तरफ से मीडिया घेर ले बिया, यहाँ तक कि ओके हगे जाए के भी मौका नहीं के दियल जात, और हगे भी जाती है तो रिपोर्टर सब ओकरी पीछे पीछे दौड़े लागत सन। कुछ ऐसने स्थिति जौन बा पाकिस्तान के जो महिला आयल बिया अपने पति के घर में नोएडा, सीमा हैदर जो एक नाम बा, जो सचिन से प्यार कैले बिया, हालांकि एक पाकिस्तानी जासूस बतावल जाता। लेकिन ये सब कितना गंभीर मामला बा, लेकिन गोदी मीडिया अपनी व्यूज के बटोरे खातिर का कुछ करतिया, ओकर सच्चाई जब आप जानब तो आप हिल के रह जाए। ऐसन वीडियो सामने आयल बा जो नंगा नाच एक गोदी मीडिया के दिखावता, जोने में साफ दिखता कि कौने तरह से गोदी मीडिया जाके वो जो छीना झपटी करतिया, कहती कि नहीं हमके इंटरव्यू चाहिए, हमके इंटरव्यू चाहिए, हम इंटरव्यू करब। यहाँ तक कि पुलिस से भी भिड़ जाती है गोदी मीडिया। और ये बेशर्मी के हद बाटे, नीचता बाटे कि एगो महिला जौन गैर कानूनी तरीके से भारत के अंदर प्रवेश कर बिया, वो महिला के जहाँ पूछताछ होके चाहिए, जहाँ ओकरी ऊपर कई तरह के सवाल उठावे चाहिए, वो जो गोदी मीडिया ओकरी इंटरव्यू खातिर ओकरी चरण में लोटल बिया। ओकरी इंटरव्यू करे खातिर ओकरी घर के बाहर पिपली लाइव जैसन माहौल क्रिएट कल जाता, ओकरी घर के बाहर एगो ऐसन माहौल बनावल जाता जोने में लागता कि ये लोग गुणगान करता लो, जबकि वास्तविकता ये बा कि ओकरा के लेके जितना तरह के सवाल उठाता उमे निश्चित रूप से सबसे पहले तो सबसे गंभीर सवाल ये बा कि आखिर ओकरी पास इतना सब पासपोर्ट कहाँ से आयल, ओकरी पास इतना सब मोबाइल का करता, और वो काहे गैर कानूनी तरीके से भाई भारत में आयल। अगर ओकर सच्चा प्यार बा तो वो काहे ना सीना ठोक के भारत में सही तरीके से अइलस। एकरी अलावा खुद पाकिस्तान के यूट्यूबर सब सवाल उठाओ तने सर, लेकिन हमरी यहाँ के पत्रकार लोग मान गए भैया। माने गजब नीचता बा, गजब शर्मनाक स्थिति बा कि जो स्थिति ऐसन बना दियल गइल बा कि ओकरी घरे जाके ओकरी यहाँ लड़ता लोग, ओकरी इंटरव्यू करे खातिर इतना परेशान बलो। अरे भाई जोन पाकिस्तान के जासूसी करे जोन महिला भारत आयल बिया, जे पर सवाल उठता ओकरी खिलाफ ये कितना गंभीर मामला बा, में कितना गंभीर पत्रकारिता ओके चाहिए। लेकिन गोदी मीडिया के आप जानते ही बानी कि ओके और कुछ ना समझ में आवेला, ओके सिर्फ और सिर्फ व्यूज चाहिए, ओके सिर्फ और सिर्फ ना सेंटिमेंटल चीज बेच के खाली व्यूज चाहिए। और यही वजह से भारत के पत्रकारिता आज गिर रहा बा, आज भारत के पत्रकारिता पे सवाल उठ रहा बा। भोजपुरी पत्रकारिता में हम लगातार कोशिश करतनी कि जौन भी ट्रेंडिंग टॉपिक बा, जौन भी आपके सरोकार से जुड़ल मुद्दा बा, ओके हम भोजपुरी में लेके आवल चाहिए। अगर आप भोजपुरी पत्रकारिता के आगे बढ़ाव देखल चाहते हैं तो प्लीज हमके सपोर्ट करें, हमारे चैनल के सब्सक्राइब करें, ज्यादा से ज्यादा हमारे वीडियो जैसे ही मिले ओके शेयर करें, ताकि हम ये तरह के खबर आपके भोजपुरी में पहुंचा सकें। भोजपुरी में अभी ले केहू ये तरह के काम नहीं करत। हम भोजपुरी सिनेमा खाली केवल भोजपुरी सिनेमा ही ना बल्कि पूरा भोजपुरी में जितना खबर बा वो सब कुछ भोजपुरी में पहुंचावल चाहतनी। तो हमारे प्रयास के आप लोग सफल बनाइए, आप लोग सपोर्ट करिए। वहीं तो हमारे पास कोनो एडिटर नहीं कर, लेकिन जल्द ही आप लोग के सहयोग से जब हमारे पास वो तरह की स्थिति में हम होगा तो बढ़िया से प्रेजेंटेशन करके और वीडियो लाइव। फिलहाल के लिए दी इजाज़त, नमस्कार।